तू जगद्गुरु सेवादास महाराज, जेठालाल महाराज, तपस्वी रामरावजी महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक, गुरुवर्य पीरालालजी महाराज की। आयोची आत चार दन रे सारू। वडन चलो जाय रामे घरे रूप केरू। जग दनियार माई भळे छ मनक्या। चंदणे नाही भळे छ मनक्या। वा भाई वा। चंदणे नाही भळे। आयोची आत चार दन रे सा। हा, हा। जग दनियार माई भळे छ मनक्या। हा, हा। वा भाई। आहो। कसो बळन जाऊची? चंदणेर नाही। काही काही लोकून फुकरेच टायर घालन, लूण फेकन, तरी टांग रेच जारीच। टांग बाकी रे जारीच। असो फुकावची, असो फुकावची, तो तारो सुगंध दरवळतो र। हे मनक्या, आयोची आत चार दन रे यसा। हा, हा, हा। जग दनियार माई भळे छ मनक्या। वा भाई। ए नटमाळो जलम करम कराचो। वा भाई वा। भली चाय पोथी पुराण मत वाचो। आहा। सत्कार्यार साम वळे छ मनक्या। ए नटमळो जन्म कर्म कराचो। कर्म तुम्हारा अच्छा हो तो किस्मत तुम्हारी दासी है, और मन तुम्हारा साफ हो तो घर में मथुरा काशी है। हनु काई भगवान केनी, हनु कच काई जोगाराम बापू की मन पक्कोच पकडन बेठ र कर। कार्यच कोनी करीस तो कूं पाय वो? दे रे हरी पलंगावरी थोडाई जमच। जमेनी। कर्म आचो करणू लागच। आणि कर्म म्हणजे कर्मेर बी कळ जायची नी। पण कर्मच हमनेन कळरो कोनी। जे करेर छेनी जो कोण करते हिंडरेचा। आज जास्तीत जास्त फसायेर धंदो ज्यादा छ अन बचायेर धंदो कमी छ। बरोबर छ? वो कोई मंदिरेम बेटो कोनी, वो कोई धामेन जान बेटो कोनी, पण कर्म करन गोमाटी। तम हम बी देख मेलेचा, मई काही वणा वोर सोबत बोल मेलो छू, पण कर्म अन वरच पावती करन तम बेटे छो। बरोबर छ रवी? कारण ए मनक्या, कर ए मनक्या भजन जवन भजन कच नटमळो जलम कर्म कराचो, भली चाय पोथी पुराण मत वाचो, सत्कार्यार साम वळेस मनक्या, चंदणे नाही भळेस। सत्कार्यार माई उडी नाकेवाळो मनक्या चावच। बरोबर छ? स्वार्थ तो सेनच छ। पण अतराई धास मत। अब कधी कधी महाराज उधडाच पिसा मांगच नी रे। हे, हनु बदनामी कोनी करणो मनक्यान। प्रेम भ्यार नाम के बराबर, वो सचिनेर फोन आवगो, प्रेम केनाको, जेर नाम प्रेम छ। दया छ, जिवाळा छ, वो से रस वोम छ, अन वोर पिसा कशेन मांगीव म। पण जमानो असो छ, आपणो प्रेम पिसाप छ क पिसारो आपणेप छ? आपणो छ। पण पिसार छ काई आपणेप? पण जेप प्रेम कररेचा वोर मोबदला मळरो कोनी, जत प्रेम मळच, वोत पिसार किंमत छेनी। बरोबर छ? कारण भजन को, कधीतरी जीवनेम लाग जाणू कामी, कधीतरी जीवनेम, नी तो ठालो पालो येर धार विये बदनामी, तेले नाही रखालाई मताले समनक्या। हा, हा, हा। जग दुनियार बाईर भाळेस मनक्या। वा भाई वा। हा, हा, हा। कामी लाग जावच मनक्या। हर मनक्या जर करू करतानी को तो ऊ कतीन कती कामी लागच। हनु बगर कामी रेनी मनक्या, जीवनच कामे सार आयची। बगर कामे सार कोई छेनी। केरी तरी हातेती गामेर भलो वे जावच, केरी तरी पगेती तांडेरो हित वे जावच, अन ऊ मनक्या अमर वेतानी चलो जावच भिया। कारण हे मनक्या स्वार्थेर सार केरी मन मत दुखा। केर सार? सोता सार। स्वार्थेर सार केरी मन मत दुखा, लख 84 रो मरण तारो चुका। दन ढळरो वोसो ढळे मनक्या। चंदणे नाही बाळेस मनक्या। वा भाई वा। चंदणे नाही बाळे। करण आणि सुरेश पवार, बेबीबाई पवार, हमार प्रेम भियार भाई, पाटीरा का भाई आणि ओर भोजाईर सामुती, दोईर सामुती प्रेम भियार आत्मान सुख शांती मळणु करण मंडळीन 101 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। करण जग दुनियार बाईर भाळेस मनक्या। वा, वा, वा। ए फसरो काळेम धासन बोतयाडू। आहा, आखीती देखताणी वोती छेटी कोनी जाणू। केरी सार तारी तळमळेस मनक्या। वा जोडी। आहा, केरी सार तारी तळमळेस मनक्या, चंदणे नाही बळेस। मनक्यान स्वर्ग अन मृत्यु आतच सेवात, पाप पुण्य कती छे। थोडसेकच वातला आपण ध्याने माई। कदाचित निरोप काने पर आ जावच, फोन आ जावच। जोगाराम महाराज चलगो भा, गो कोनी ढेर भ्या आतच। पण जायवाळो शकता, असो काई छेनी। जोगाराम भ्या, अन ई वात काने पर आवगी न हातेम पाणीरो गिलास तो वो मनक्या मेल दी छे। हेट मेल दिनो नी, वोर कतीतरी समरूप हेगो, वोर दुखेम। बरोबर छ, चेहारो सिंगल छ, अन मेल दिनो समरूप हेगो, अन वो मनक्यान सदगती मळगी हनु केन काई हरकत। बरोबर छ। पण अब हमार काई छ प्रेम माऊली, दुखेम कमीच लोक दुख मनावच। तमई छो, मई छु। अब शास्त्र असो कच, मनक्या मरेर बादम 3.5 ते 4 घंटार बादमच फुकणू कच वोन। म कोनी केरो, शास्त्र कच। का फुकणू भा? ओर जल्दी का न लगे फुकणू? येरो कारण छ, दी मार्ग छ कच जायेन न आयेन। धर्मराजारे दरबारेम ओन 1.75 घंटा लागच कच जायेन। गोचरी आणि अगोचरी दी मार्ग। ओन जायेन 1.75 घंटा न आयेन 1.75 घंटा म्हणजे कतरा वेगे? 3.5 तास वच। आणि वो 3.5 तास पुरं व्हेर बादमच फुकणू कच। आणि हम तो कनाई फुकते हिंडरेचा। वेळच कोनी देखरे। दुसर बात, कोई मनुष्य मरो, ओन दनमानच फुकणू, रातेर कोनी फुकणू कच। सुरेश माई, रातेर केन फुकेर छ ऊ तमनेन मालम छ, म केतो कोनी। वोच मनक्यान फुकच रातेर, पण आपणे मनक्यान फुकेर वेतो सुरेश माई फुक। पण ऊ वात वेरीच काई आप जोगाराम महाराज? से वात भुलाती चली जारी छ। कारण हा, नितीन भिया, हमारे फत्तू महाराजरो सुंदर जिलकरी। हा, दोई जिलकरीन 51 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। कारण जग दुनियार बाईर भाळेस मनक्या। ए ए, आचो कर काम सेरे मनेन भाई। वा, वा। बोल, बोल। तू मर जाय पर जगेन। ए भिया, तू मरे पर सारी जगेन हार जाईस। ए हा, धुळे नाही र पाणी मगळे समनक्या। आ हो हो। आचो कर काम, आचो कर काम सेर मनेन भाई छ। भावजाई छ। काई मनक्या छ रे। बोल मोल लेवण लागच। काई महाराज छ रे। वा, आवडा मोटो महाराज। अन आपण तो केमी छेनी तरी हात जोडलच। तरी हात जोडलच अन आपणे सरीकेर दी वात सांभळच येती मोटोपणो कतच। पण ई येन असो वाट मारमुड्यांग तो प्रेम महाराज, हमारो नामदेव महाराज, वो तो मन देखन टर करच कच। अबे टर करच, वोती टर करनी। और उन्यांग आचे आचे हारगेनी। मनक्या अतरा अभिमानी छ प्रेम महाराज। ई मोटर कुण बनायो? Four wheeler. मनक्या। Two wheeler कुण बनायो रवि? ई मनक्या। रेल्वे? मनक्या। विमान? मनक्या। अन ई मोटपणेती कच की म जतेताण किल्ली फरावनी वोताण ई चालेनी, मारी इसारे चालच। अन सारी जगेन केतो हिंडच। म छू तो कोई छेनी, मारी इसारे चालच। पछ वोन केर छ, तू जेन बणाय छी, उ तारी इसारे प। अन तोन जो बणाय छ, वोर इसारे प तू कना चालची? तोन जो बणाय छ, वोर इसारे प तू कना चालची? तारी इसारे प बणी भी वस्तु चालरी छ, अन उ तोन बणाय वोर इसारे प कना चालची? ईज तो फरक काढेर छ रे। तू जना उ बणाय छ, वोर इसारे प चालीस जना तोन तारो जीवन कळ जाय। बरोबर छ रवि? नी तो तोन जीवन कळेवाळो। कारण आचो कर काम सेर मनेन भाई छ। तू मर जाय पर जगेन हार जाईस। बोल, बोल। धुळे नाही र पाणी मगळे समनक्या। अरे श्रावण। हा, धुळे नाही र पाणी मगळे समनक्या। हा, हा। आहो। हा, सुभाष भ्या पवार, ओर सामुती सुद्धा 50 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद छ। कारण संत महात्मा कच, मरेवाळ छा, मरन जायवाळ छा। ज्याने रावण कुंभकर्ण वधिले तो राम झाला गत। ज्याने रावण कुंभकर्ण वधिले तो राम झाला गत, ज्याने चाणूर कंस दैत्य वधिले तो कृष्ण झाला। मृत्यूच्या जवळी भेद न किमपी, हा श्रेष्ठ नीच की, नच यातून सुटेल कोणीच की। राम रावणान मारो, कुंभकर्णेन मारो, ओर खानदान से मार नाको। पण राम मरो कोनी काई? अन मरो तो कु मरो? जल समाधी लीधो सरयू नंदीम। उ तो रो कोनी। कृष्ण भगवान गोपाल कृष्ण पुतनान मारो, कंसेन मारो, अन उई मरो, पण मरो केती? वरज वोन मारन मोकळो वेगे। बरोबर छ काई? वरो ऊच मोकळो वेताणी जायवळ जा, कारण के मृत्यूच्या जवळी भेद न किमपी, हा श्रेष्ठ नीच की, नच यातून सुटेल कोणीच की। वरो नियम छ। कनाई कनाई बापेन झल्ले जावच अन याडीन रेदच। कनाई कनाई वलटो करच, वोर याडीन झल्ले जावच अन बापेन रेदच। अन कनाई कनाई तो असो करच, दोईन रेदच अन 7 दनेर बाळेन झल्ले जावच। हे आपणे हातीरो छेनी। बरोबर छ? एक वणा बणगी, उ वात बणगी, बीज भाजूनी केलिया लाई, अन ते परत उगवत। कतराई आपण पेरे, तो वो झाडीन कोंब फुटेनी। एक वणा प्रेम भ्या चलगो, अब डबल आपणेन दकायवाळो छेनी रे। बरोबर छ? ओर सार जीवन मोलेरो छ, वो जीवन मोलेरे जीवनेर किम्मत करताणी चलजो, वेगी तार मोट कमाई। बाकी काई छेनी। बोलिया सो बोल वो मरीचाय अर्थ। असो बोलची, वोम भावार्थ रेणु। असो बोलची, वोन किम्मत लाग जाणू रे मनक्या। बोलिया सो बोल वो मरीचाय अर्थ। हा, हा। केरो या लीला तारो करला निसार्थ। बोल, बोल। अवगुणेन छेटी टाळेच मनक्या। वा, वा, वा। आ जग दुनियार माई रे भाळेच मनक्या। आव। आणि मत बणा केनी, पण स्वतः बणन चलजो। बस। काही काही लोकूर छाप छ। साखऱ्यान कुण वळखतो तो? पण गोपीचंद माऊलीर एक शिक्को छ। प्रेमसिंग महाराजेर शिक्को छ। तारे वरोलीन कुण विचारतो तो? मदन महाराजेर शिक्को, अन वरो शिक्को जोगाराम पाडो। भ्या, एक शिक्को छ। अन ऊ ठसा पाडतानी जणू काही काही कसे छ की जेरे नामे पर तांडेर किंमत छ। अब अनु जर के तो केर तांडो? सुमनबाईर ताईरो तांडो। बरोबर छ? काही केर घरेन नाम छेनी, अन काही काही हातेतीच नाम पाडरेच घरे पर। तरी वो घरेन कोई देखेनी। कतराई पेंटिंग करन नाकतो तो लोक मुंडो मोडन चले जाऊन काई करची? हातेती मांडन। कर्मेती मांडन चलो जो। बरोबर छ? मंदिर अन घर एकेच मटेरियल छ कोनी हो? काही वेगळोच काय? वनी सिमेंट लाग, ईट लाग, रेती लाग, कारागीर लाग, अन देवळेन बी ऊच माल लागच। पण देवळेम अन घरेम फरक छ माऊली। छेनी? घर कवडाई बांधतो, पण वो घर स्लॅब नाके बोन चाल छोडदच। छोडच नी? पण आपण चाल छोडा। साळो माई माईती भारी घोळ बांधली। हा, मनक्या देखन मारणू टोला। तो मार चाल काही खराब छ काही? मार चाल बरोबर छ। अन कधी कधी हुकरो वेतो तो नाच केर छेनी। रोड रस्ताती केणो मनक्या। हा? अन येर चाल छोडच काय? रातेन 4000 वे, तांडरो 2500 किलो छ। हा? अबे स्वतः देखनी पहिले। काही छोडदच? चाल। म मर जायू, मार पोतो तरी बांधिये। पण मंदिरेन चाल रेनी। एक वणा कळस लागगो नी, हो गया ये। कळस लगातानी जावा काही छेनी रे। अन ऊच अजरामर रच, बाकी काही छेनी। स्वयं को ऐसा बनाओ। स्वयं म्हणजे काही? स्वतःन। स्वयं को ऐसा बनाओ जहाँ तुम हो, वहाँ तुम्हें सब प्यार करे। जे नगरीम, वस्तीम, वेटाळेम, आवळ गोळेम रेरोची लोक प्रेम करणो। बरोबर छ कोनी? नी तो काही काही साडभाऊ दिग्रसेती चढान चले आवच नी। वो घरेवाळो साखळी लगान दुसरे घर सोवच। काही करछे? स्वयं को ऐसा बनाओ, जहाँ तुम हो वहाँ तुम्हें सब प्यार करे और आप वहाँ से चले जाओ, सब तुम्हारी, आपण प्रेम भ्यान याद कररे ता कोनी, याद करे। और आप जहाँ पहुँचने वाले हो वहाँ तुम्हारा सब इंतजार करे। थांब कचार वो आयेर छ। पच कार्यक्रम चालू करा, म्हणजे कतरी मोठ किंमत वेगी। आवडा मोठो काम वोर सार थांबगो। कृषी विभागेर मीटिंग र ना। केर? कृषी विभागेर इंदिरा गांधी आई ती होती। अन ओम नाईक साहेब लेट वेगो। लेट वेगो। पण इंदिरा गांधी क ऊ कोनी आव क लागो 3 घंटा, म देशेर पंतप्रधान छु। अन तम का कोनी कार्यक्रम चालू कररे? वो आयोजक के वो आईशिवाय कार्यक्रम वेनी। वो आईशिवाय मुख्यमंत्री मनक्या पंतप्रधान कत ई किंमत छ। अन ओतरी कमाताणी चलगो, वेगी कमाई भिया। बाकी काही छेनी। हा, भला कोनी करणू जगेरो। आचो करन मरणू, केरी भला कोनी करणू जगेरो। आचो करन मरणू। भला कोनी र करणू जगेरो, आचो करन मरणू। आहा। भला कोनी करणू जगेरो, आचो करन मरणू, सांडेरो, भलो करन मरणू। आहा, भला कोनी रे करणू जगेरो, आचो करन मरणू। वा, वा, वा। हा, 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 हमार ममताबाई नितीन पवार, ये बाईर समुती 51 रुपया, अन हमारो माऊली हरिभक्त पारायण हमारो चव्हाण आबा हनु, तू मार साळो लागेची, तोन भाईगी केन पुरेनी। म तार सग भेन करन लामेलो छु। मोहन टेलर मांकिणी 101 रुपया। अब साळो भी हिसोबेरच मार साळो। नी तो जुने लोक के मेलेच। खेत में नहीं होना कच नाला। म कोनी केरो बेन। अन कोठे में नहीं होना कलागो हेला। अन उसका कभी नहीं होता कलागो भला, पण मार भलो करेवाळो मनक्या छु। हुंडाच ओतरा देना को छु। असो करन जावची भला कोनी करणू अन जगेरो आचो करन मरणू। कई लोक चल गए, स्वतः सार कोनी कमाए। स्वतः सार कमाए कोनी, स्वामी विवेकानंद चलगो। बरोबर छ? जगेन देतानी चलगो, असे कई असे छ। अब काई केणू तमने, कर्नाटकेर तम सांभळे यूट्यूब पर, पेपरेमा, भीक मांगेवाळ जोगाराम भ्या बुडली। भीक मांगेवाळ। आणि ऊ कतरा पिसा र वरकन मालम छ? वरकन कतरा पिसा र? 1 कोटी 83 लाख। भीक मांगन। वन तो काई खातू आतो तो। पण 1 कोटी 83 लाख हनुमानेर मंदिरेन देन चलगी बुडली। वा, अन हम 11 रुपयार पावती फाडाचा। मार नाम पुरो मांडेस कच, मार बापेरी मांडे, तार दादारी मांडल नी माई। 11 रुपयार माई पुरो मांडच। 11 रुपया वाळो लोक देरे जकोण पतेन पतो छेनी रे भिया। कारण वैभव बबन आडे। हा, मारे भतीजेर सामुती सुद्धा 101 रुपया। डॉक्टर वैभव आडे रेवाळो पारवा भवानी, वोर सामुती 101 रुपया। हा? हमारो हरिभक्त पारायण उदयसिंग माऊली, वोर सामुती 51 रुपया। गौरी धनसिंग पवार। गौरी सचिन पवार रेवाळ मुंबई, ये बाईर सामुती सुद्धा 51 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। कारण भली फेके दत्तोबा लोकून काटा, वाटे परेर वटान फेक काटा। हो, हो, हो। मत फुटे द तारे नितीन फाटा। जेरो जेना प्रभु हिसेरो दच वाटा। जरा पापे कलेची डरणू र जगेरो आचो करन मर। भली फेके दत्तोबा लोकून काटा, वाटे परेर वटान फेक काटा। वटान फेक काटा। मत फुटे द तार नितीन फाटा। जेरो जेन प्रभु हिसेरो दच वाटा। जेरो जेन प्रभु हिसेरो दच वाटा। दिलीप तारासिंग चव्हाण, ए भियार सामुती 101 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद छ। मत फुटे द तार नितीन फाटा, जेरो जेन प्रभु हिसेर दच वाटा। भ्या, नीती जेरकन छ, जेरकन चारित्र्य छ, ओर आवडा धनवान जगेम इस्टेटेन कोई पूछेनी। चारित्र्यवान मनक्या जर वियेनी, 1 रुपया पर लाखो रुपयार सोदो वे जावच। तार घर बँकेम खूप विये, पण लिदो ओर डबल होटो कोनी देतो वीस तो तोन लोक देईनी। जो कच बावा, जो हात जोडो कच, तोन पगू पडो कच। पण चारित्र्य ई सेती मोठ कमाई छ। बरोबर छ? आणि ई कमाई करेर विय तो तार हातेम छ, काई दुसरेर हातेम छेनी भिया। बस, ईच करतानी जायेर छ रे मनक्या। शेवट काई आयेवाळो छेनी सोबत। कारण तांडे पेडेम विछाडो मत पाड, भाई भाईर माई फूट मत पाड, केरी घरे हुंडी आंग घाल मत वाड। केरी घरे हुंडी आंग घाल मत वाड। अरे रेस शेजारी ती आचो, ओपा आकी मत काढ। पछ कुकरन करिय लोक तारो लाड। कुकरन करिय। भाई भाईन सलाह देणो। सासू बोडी जर विये तो ओन केणु, काई वेंडी, तू तो कालेर आई छी, तोन काई मालम? तार सासू भूक रेताणीन ई इस्टेट जोडी छ। ओन केणु, ओर घागरेन सात सात आठ आठ गाठ पडी छ। ऊ तो दन वोनच काढणो। छोरान केणु, अबे तोन काई मालम छ? ऊ बाप छ, तेर केर घर साल मिना भरन ई जोडन तोन शाळा शिकाय छ। तार जीवन बणाय छ, वो बापेन देखेस रे। हनु सलाह देणु कोनी? तो काई काई अशी सलाह द तो दोपेर हावळी। ऊ तो तोनच दन काढणु कच बाई। अन तोनच रेणु कच। हम तो कटाळ गे कच। अन काई चाटची वो शेजारीन। काई करची वो शेजारी। कारण जीवनेम सोबती रेणु। 1000 सोबती रे पेक्षा दीच सोबती कामेर छ प्रेम मामर। कतरा? दीच। अन वो सोबती कुणसे? एक लडो कोनी, लडो कोनी, पण जिताय साईरो कोनी। वोरो नाम गोपाल कृष्ण। लडो काई? अर्जुनेर सारथी बणो ऊ। पण लडो कोनी, जिताय शिवाय। दुसरो सोबती, ओन मालम र मार मरण छ, म मरेवाळो छु, हार वेवाळ छ, पण साथ छोडो कोनी, वोरो नाम छ कर्ण। बरोबर छ? ओन मालम र नी, पण दुर्योधनेर सोबत सोबतीपणा निभायो, वो सोबती कामेर छ। नी तो सोबती आज वचळेम करे, वो जिलकरी भारी आज वचळेम कर रे। तमेन काई का, ये जिलकरीहून कटाळ ग्या। दर्शक काई 100 रुपया बढा दिने नी वोवडी। हाव करन कचन दोपेर आवडी, का रे मार दादी मरगी कच, मरे नी न फरे नी, दादीन मार रेच जिलकरी। ये मार जिलकरी आचे छ। निशांत। ईशान रोहिदास भिया राठोड वोर सामुती 51 रुपयार देणगी मळी, वोर बद्दल धन्यवाद। कारण आचो कर लोक किंमत तोन दच। झोप लागा। पिसान काई देखची बे। हा, हा। आचो कर लोक किंमत तोन दच, भला करेती तारी बदनामी वात। काई काई किदो जको लकन रच, येरो हिसोब पुछेवाळो लच। किदो जको याचत भररूर जगेरो आचो करन। जगेरो आचो करन मरणो, भलो करन मरणो। हा, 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 हा। उपस्थित महिला मंडळ आणि पुरुष मंडळ हे सेरे सामुती 301 रुपयार देणगी मळ, ओर बदल धन्यवाद करन भजन को। आचो कर लोक किंमत तोन दच। पिसा देन लोक किंमत देईनी। ओर कार्य देखन आणि करन जीवनेम काई करीस तू? कार्य आचे करते रो। कार्य आचे ई विश्व तम देखते रो। तम जे काई कमायचो, ऊ से आतच। ये दुनियादारीन छोडन एक दन जीवडा, ई देह नसवर छ, ऊ अंगारेम बळेवाळो छ। अरे, ई मनक्या तो आत्याती मरन चलो जाय, पण ओर किंमत मरेर नंतर कळेवाळ छ। कना कळच रवी? हा, दीच कडी रेगी वेगो। मारोज खरो केन मत वात कर खोट। लागी चिंगारी ओरी झाड विया मोठ। ओरी झाड विया मोठ। मतलबे सार केनी डायाम मत लोट। कळन कोनी आव तोप पडिया र चोट। कळन कोनी आव तोप पडिया र चोट। लुडी कोनी लगाते फरणू, जगेरो आचो करन मरणू। केरो अनिल काई करची फसान। हा, हा। केरो अनिल काई करची फसान। काई काम येती वेगे वसान। बाईपणाती मत रे सरीसान। चल जो शेवटी सेन हसान। आणि सेवा भायान भजनूरा। ये काईच। आजो, आजो रे भाया पोबराते, आजो रे। आहा। लाल ये भो। वेळा ओ वेगी रे हजारी तोन, वेळा ओ वेगी रे भाया तोन। वेगे आये। आडो लागर खेलाडी, आडो लागर हो राये। वा रे जोडी। अरे राम राजी आओ रे गडेरो बाजे। आहो। धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल।